खैबर पख्तूनख्वा के ज़िले कर्क में सिक्योरिटी फोर्सेस और पुलिस जो ऑपरेशन 17 खारजी मारिजी विया 10 ज़ख्मी। सिक्योरिटी ज़रियन मूजिब दरशा खेल में सिक्योरिटी फोर्सेस और पुलिस फितनो पकड़ींदड़ खारजन खिलाफ इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन कयो। ऑपरेशन लकी मरवत और कर्क के सरहद वारे इलाके में मुला नज़ीर ग्रुप के मौजूदगी वारे इतला तय कयो वियो। 12 खारजन ते बदल ग्रुप के दरशा खेल में मनसूबाबंदी तहत घेरे में आंदो वियो। फायरिंग की डेवट दौरान 17 दहशतगर्द मारिया पिया। एक ज़ख्मी। सिक्योरिटी फोर्सेस जो चवण है तो इलाके जो अमन कंहिंखे भी ख़राब करण की इजाज़त न ॾिनी हूंदी। ऑपरेशन मुकम्मल थियण बाद इलाके वासियुनि पारां सिक्योरिटी अलखरनि जी भरपूर आजा कंदे जश्न मल्हायो वियो। वज़ीर आज़म पारां सिक्योरिटी फोर्सेस के भेटा पेश। रावलपिंडी की दहशतगर्दी टोड़ अदालत GHQ हमले के समय PTI बानी जो ट्रायल रोकण बाबत दरख्वास्त खारिज करे छॾी। अदालत चयो त जेसी ताईं पंजाब हुकूमत जो नोटिफिकेशन मुअतल न थींदो अदालती कार्रवाई नथी रोके सघिजे। नोटिफिकेशन जारी करण हुकूमत जो कम है। हुकूमत जो नोटिफिकेशन और हाई कोर्ट जा हुकुम आहिनि त ॿुधणी नथी रोके सघिजे। ॿुधणी दौरान 3 शाहिदनि जा बयान रिकॉर्ड कया विया। शाहिदनि में DSP अकबर अब्बास, इंस्पेक्टर असमत कमाल और इंस्पेक्टर तहज़ीबुल हसन शामिल हुआ। अदालत ॿुधणी 3 सेप्टेम्बर ताईं मुलतवी करे छॾी। PTI बानी जे लीगल टीम ट्रायल रोकण की दरख्वास्त दाख़िल कई हुई। दरख्वास्त में चयो वियो हो त वीडियो लिंक ट्रायल ते लाहौर हाई कोर्ट रावलपिंडी बेंच जो फ़ैसिलो अचण ताईं ट्रायल रोकियो वञे। गॾियल क़ौमुनि तरफ़ां ईरान ते इक़्तिसादी और फ़ौजी पाबंदियूं अॼु राति खां लागू थी रहियूं आहिनि। 2016 में एटमी प्रोग्राम ते मुआहदे बाद ईरान तां पाबंदियूं हटाई वयूं हुयूं। बरतानिया, फ्रांस और जर्मनी गॾियल क़ौमुनि जी सलामती काउंसिल के आगाह करे छॾियो त ईरान मुआहदे तहत लागू कयल शर्तनि जी भञकड़ी करे रहियो आहे। न्यूयॉर्क में गॾियल क़ौमुनि जी जनरल असेंबली जे मौक़े ते सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे ईरान जे सदर मसूद पज़ेश्कियान चयो आहे त परॾेही ताक़तूं ख़िते खे बाहि में विझण लाइ बहाना ॻोल्हे रहियूं आहिनि। ईरान एटमी मुआहदे तां दस्तबरदार न थी रहियो आहे। ईरान बरतानिया, जर्मनी और फ्रांस मां पंहिंजा सफ़ीर बि वापसि घुराए वरिता। ईरान के सुप्रीम लीडर आयतुल्लाह खामनेई ऐलान किया त ईरान कंहिं दबाव में अची न झुकंदो। अमरीका वापार, IT और ॿियनि शोबनि में सीड़पकारी लाइ तैयार है। मुलाक़ात दौरान टैरिफ के मामले ते सदर ट्रम्प जा थोरा मञिया। अमरीका और पाकिस्तान विच में मादनियात की क़ीमत जो मुनासिब तयन थींदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो न्यू जर्सी में मीडिया से ॻाल्हियूं। वज़ीर आज़म सदर ट्रम्प से मुलाक़ात के हौसलो ॾींदड़ करार ॾेई छॾियो। शहबाज शरीफ चयो त सऊदी अरब में 40 सालन दौरान अड़ी आजा न ॾिठी। फील्ड मार्शल आसिम मुनीर जंग में दानिशमंदी से पाक फौज के लीड कयो। असां भारत का जंग खटी, भारत जा 7 जहाज़ तबाह कया, हर जाइ ते हमला कया, हुननि जो दिमाग़ चकराइजी वियो। हाणे उन खां अॻिते नाहे वञणो। जंगबंदी क़बूल कई, मुल्की माशी सूरत हाल मुस्तहकम थी वई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ अमरीका दौरो मुकम्मल करण बाद लंडन रवानो थी वियो। पाकिस्तान, चीन, ईरान और रूस जो पुरमन अफगानिस्तान की हिमायत जो अज़म। रूस की दावत ते गॾियल क़ौमुनि जी जनरल असेंबली इजलास के मौके ते चीन, ईरान, पाकिस्तान और रूस के परॾेही वज़ीरनि जो इजलास थियो। अफगानिस्तान की सूरत हाल ते ख़्यालनि की डेवट कई वई। गॾियल पधिराई मूजिब इजलास में अफगान अख्तियारनि ते अफगान सरज़मीन ते दहशतगर्दी के बुनियादी ढांचे के ख़त्म करण ते ज़ोर ॾिनो वियो। अफगानिस्तान में दहशतगर्दी बाबत सलामती की सूरत हाल ते गणती जो इज़हार कयो वियो। अफगान पनाहगीरनि की ॾे वापसी में सहूलियत फराहम करण, छोकरनि के तालीम, कम और माशी मौक़नि ताईं पहुच ॾियण ते भी ज़ोर। माहौलियाती तब्दीली पाकिस्तान की सियाहती तरक्की लाइ चैलेंज है। ग्लेशियर जो पघिड़जण और शदीद मौसमी हालतूं सियाहती विरसे लाइ ख़तरो आहिनि। इंतहा पसंदी ऐं अणसप भी पाकिस्तान की सियाहत के हथी ॾियण में वॾी रुकावट है। सियाहत से मक़ामी मईशत के हथी औरतुनि ऐं नौजवाननि खे बाख्तियार बणाए सघिजे थो। सदर आसिफ अली ज़रदारी जो सियाहत के आलमी ॾियारे ते पैगाम। सदर आसिफ अली ज़रदारी चयो त पाकिस्तान कुदरती हसन, विरसे और मेहमान नवाज़ी वारो मुल्क है। सियाहत के हथी ॾियण में निजी शोबो, सिविल सोसाइटी और नौजवान अहम किरदार अदा करे सघनि था। बोर्ड सबब मुतासिर M5 मोटरवे 15 ॾींहं भी बंद। तर्जमान मोटरवे मूजिब M5 मुल्तान का जांगड़ा ताईं बंद है। 20 किलोमीटर डिगो ट्रैक 13 हंधनि तां मुतासिर थियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ हंगामी बुनियादनि ते मुतासिर इलाइक़नि में नुक़साननि जी काथे के मुकम्मल करण जी हिदायत करे छॾी। वज़ीर आज़म चयो त नुक़साननि जो काथो जल्द लॻायो वञे त जीअं इमदादी कार्रवाइनि ऐं बहाली लाइ मनसूबाबंदी में आसानी थिए। कोटड़ी बिराज वटे पानी वाकरनि में लाथ अचणु शुरू। विचोले दर्जे की ॿोॾि बरक़रार। कोटड़ी वटे पानी वाकरनि में 8,110 क्यूसेक लाथ रिकॉर्ड। मथां वकरो घटिजी 4,12,965 क्यूसेक ते थी वियो। हेठां वकरो 3,86,650 क्यूसेक रिकॉर्ड। समुंड में मिठो पानी छोड़ बाद माण्हुनि में ख़ुशी वारी लहर गुड्डू ऐं सकर बिराज वटि भी वाकरनि में मुसलसल लाथ रिकॉर्ड।
गुडू वटि मथां वकिरो घटिजी 1,60,085 क्यूसेक, हेठां वकिरो 1,60,064 क्यूसेक ते पहुची वियो। सखर बिराज वटि मथां वकिरो घटिजी 1,56,105 क्यूसेक, हेठां वकिरो 1,02,135 क्यूसेक ते पहुची वियो। सिंधु दरिया में चाड़ बाद कचे जा केतिराई ॻोठ पाणी हेठि अची विया। सकरन जे कचे वारे इलाइक़े में 30 वरियनि जो नौजवान सरवर कास्कली ॿुॾी फौत थी वियो। नओं ॻोठ भरिसां ॿुॾी फौत थी वियल 3 भेनरुनि जी तदफ़ीन कई वई। गुज़िरियल ॾींहुं उमेरा ज़ुबैरा ऐं हुमेरा ॿोट जे पाणी में ॿुॾी फौत थी वियूं हुयूं। तालाबंदी जो ऐलान 23 खां 27 ताईं हुयो, उनखे एक्सटेंड था कयूं 6 अक्टूबर ताईं। इहो इन जे करे त सिंध गवर्नमेंट कंहिं क़िस्म जो सी जी लीडरशिप सां न राब्तो कयो आहे, न सिंध गवर्नमेंट को सीरियस इन जो इतिजाज जो नोटिस वरितो आहे। इन जे करे सभिनी दोस्तनि खे अपील आहे त लॉकडाउन जीअं एज इट इज़ हुयो उहो कंटिन्यू 6 अक्टूबर ताईं हलंदो। 6 अक्टूबर ऑलरेडी अनाउंस आहे, बिलाल हाउस जे 12 लखे मुलाज़िम गैर मुअय्यना मुद्दत ताईं धरनो हणंदा, उहो कंटिन्यू थींदो। सिंध एम्बुलेंस अलायंस जे चेयरमैन सरकारी ऑफिस जी तालाबंदी जो मुद्दो 6 अक्टूबर ताईं वधाइण जो ऐलान करे छॾियो। सिंध एम्बुलेंस अलायंस जे चेयरमैन अशरफ कास्कली चयो त सरकारी ऑफिस जी तालाबंदी 23 सेप्टेम्बर खां 27 सेप्टेम्बर ताईं करण जो फ़ैसिलो कयो वियो हो। सिंध हुकूमत पारां एहतिजाज जो नोटिस न वठण सबबि तालाबंदी जो मुद्दो वधाए रहिया आहिनि। सूमर 29 सेप्टेम्बर ऐं अंगारो 30 सेप्टेम्बर ते सिंध जे सभिनी ज़िलनि प्रेस क्लबनि ॾाढो 4 कलाकनि लाइ अलामती बुख हड़ताल कैम्प क़ाइमु कई वेंदी। 6 अक्टूबर ते सिंध जा लखे मुलाज़िम बिलाल हाउस कराची आॾो गॾु थी धरनो हणंदा। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे चेयरमैन जी सिहत खाते जे मुलाज़िमनि खे बि एहतिजाज में शामिल थियण जी अपील। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे सॾ ते 5 ॾींहं बि स्कूलनि, इस्पतालुनि ऐं ॿियनि सरकारी खातनि जी ऑफिस जी तालाबंदी बरक़रार। कराची, हैदराबाद, सखर, लाड़काणो, शहीद बेनज़ीराबाद ऐं मीरपुर ख़ास डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में सरकारी मुलाज़िम सरापा एहतिजाज बणियल। सरकारी ऑफिस जी तालाबंदी सबबि कारोबार सख़्तु मुतासिर। खिपरो, टंडो आदम, उबावड़ो, बिरासिटी ऐं ठारूशा में मुलाज़िमनि पारां ऑफिस जी तालाबंदी करे मुज़ाहिरा। मेड़, सेठारजा, शदादकोट, कंधाकोट, नौसरो फिरोज़ ऐं बदीन में बि सरकारी मुलाज़िमनि एहतिजाज कयो। मुलाज़िम अॻवाननि चयो आहे त पेंशन में कटौती जो कारो कानून वापसि वरितो वञे। मुतालबनि जी मंझता ताईं एहतिजाज जारी रखण जो ऐलान। कंदरा भरिसां बासरनि पारां तशदुद जो निशानो बणायल। डाची चांदनी जो ऑपरेशन करे हिकु जंग कपी वई। डाची जो कराची एनिमल शेल्टर में इलाज हलंदड़ सेक्रेटरी लाइव स्टॉक रिपोर्ट वॾे वज़ीर खे ॾेई छॾी। रिपोर्ट में चयो वियो आहे त डाची जी हालत ख़तरे खां ॿाहिरि आहे। वॾे वज़ीर पारां डाची खे मसनूई जंग लॻाइण लाइ माहिरनि खां मदद वठण जी हिदायत। कुझु ॾींहं अॻु कंदरा भरिसां फ़सुल में गिण ते बासर जवाबदारनि डाची ते तशदुद कयो हो। गुलाम मुस्तफ़ा शंबाणी जी फ़रियाद ते 3 जवाबदारनि रसूल बख्श शेख, कुर्बान बिरोई ऐं मलिक उमर ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो हो। फ़रियादी एफआईआर में जणायो हो त जवाबदारनि फ़सुल में गिण ते डाची खे ट्रैक्टर ट्राली सां ॿधी गिलियो। डाची खे मुंहं में ॾंडा हंया, कुआड़ियूं हणी जंग वढी वई। पुलिस मुख्य जवाबदार रसूल बख्श शेख खे गिरफ़्तार करण जी दावा कई हुई। नौसरो फिरोज़ में बेरहम पुटु बीमार पीउ खे घर अंदरि तशदुद जो निशानो बणाए ॿधी छॾियो। काइम कॉलोनी में संगदिल पुटु खादिम कलोड़ो मिल्कियत तां पीड़सन पीउ शफ़ी मोहम्मद कलोड़ो खे घर अंदरि रसनि सां ॿधी कमरे खे तालो हणी छॾियो। दांह ते पाड़े वारनि पहुची दरवाज़ो भञी पीड़सन खे बचाए वरितो। शफ़ी मोहम्मद कलोड़ो चयो त नाफ़रमान ऐं ज़ालिम पुटु मिल्कियत तां तशदुद करे ॿधी छॾियो हो। अॻूणे सिविल जज ऐं वकील अहमद अली कबूल गवर्नर कामरान टेसूरी खे उहिदे तां हटाइण ख़िलाफ़ सिंध हाई कोर्ट में दाख़िल करायल दरख़्वास्त वापसि वठी छॾी। कराची में गवर्नर कामरान टेसूरी सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वकील अहमद अली कबूल चयो त गवर्नर कामरान टेसूरी ख़ातिरी कराई आहे त गवर्नर हाउस में का बि सियासी सरगर्मी न थींदी। गवर्नर कामरान टेसूरी चयो त रुगो हिकु जमायत जो न पर सॼी सिंध जो गवर्नर आहियां। दरख़्वास्त वापसि वठण ते वकील अहमद अली कबूल जो थुराइतो आहियां। गुज़िरियल महीने गवर्नर हाउस में सियासी सरगर्मियुनि ते गवर्नर कामरान टेसूरी ख़िलाफ़ सिंध हाई कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराई वई हुई। एशिया कप जो फाइनल मुक़ाबिलो सुभाणे पाकिस्तान ऐं भारत विच में थींदो। एशिया कप जे 41 सालनि जी तारीख़ में पहिरियों भेरो पाकिस्तान ऐं भारत विच में फाइनल मुक़ाबिलो थी रहियो आहे। पाकिस्तान क्रिकेट टीम जो कप्तान सलमान अली आगा बि अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कंदो। फाइनल मुक़ाबले खां अॻु ॿिन्ही टीमुनि जी भरपूर प्रैक्टिस। फाइनल खां अॻु ॿिन्ही मुल्कनि जी टीमुनि विच में शिकतान सबबि कप्ताननि जो ट्रॉफी सां गॾु रवायती फोटो शूट बि न थींदो। अख़्तियारियुनि तस्दीक़ करे छॾी।